जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आज के वीडियो में। और आज सुबह उठे हन तो देखे हों एक यूट्यूबर के मतलब एक्सीडेंट में मौत हो गए हे। संगवारी हो, अच्छा नहीं लगिस, सुने हन और देखे हन तो यकीन नहीं होत रहिस हे, तो न्यूज में जाके देखे हन तो अच्छा नहीं लगिस संगवारी हो। बेचारा अच्छा कॉमेडियन रहिस हे और बड़े बड़े आदमी से भी मिल चुके रहिस हे। न जी, ते देखे हस जी, है जी, यूट्यूबर के देवराज पटेल के निधन हो गए ओला। तो संगवारी हो, ये बताइस शुरू तो फिर देखे हो, ये वो अभी भी थोड़ा से देखते रहे हो। ये दे, ओकरे बारे में हमन ला यकीन नहीं होवत रहिस संगवारी हो, लेकिन हमन भी तो मैं न्यूज़ ला देखे हो, ये दे अभी भी देखत हूँ तो फिर तब लगत हे कि हो गइस होही, लेकिन ओकर बहुत वीडियो देखन संगवारी हो, बहुत ही अच्छा बनाए, बहुत ही कम उम्र में 4.5 लाख फॉलोअर ओकर, देखन, अउ ओकर एक ठो डायलॉग रहा है, दिल से बुरा लगिस, लेकिन आज सही में दिल से बुरा लग गए संगवारी हो, अच्छा नहीं लगिस हे। मतलब कोई भी ऐसे कोई हंसाने उदाने वाला या कोई भी रहिथे अउ कुछ हो जाथे तो फिर अच्छा लगे नहीं। तो ये संगवारी हो, तो ये व्लॉग में भी तो हमन ला अच्छा नहीं लगिस, ओला भगवान ओकर आत्मा ला शांति देवय। भगवान है। हाँ, और बस यही हर यही बताए बर हमन ये व्लॉग ला बनाए हन संगवारी, काबर कि वो एक यूट्यूबर हरे, वो हमू मन अभी सीखत हन, हमू मन, तेकर सेती अच्छा लगे भी नहीं, अउ वो बात अलग, अउ प्लस काबर कि हमन देखन ओकर वीडियो ला देखन तो फिर मस्त मस्त बनाए मस्त मस्त बनाए, अउ बड़े बड़े आदमी सन बनाए, भूपेश बघेल। आप मन ला छोटे से क्लिप दिखात हन, ये देखो। यार, छत्तीसगढ़ में दो ही लोग फेमस हैं, एक मैं और एक मोर काका। अउ काका, सब बने बने? बने बने। लेकिन एक ठो सवाल पूछों काका। हाँ। ते टीवी ले ज्यादा लाइफ में एकदम स्मार्ट दिखथस काका। अउ पूरा उसने बड़े बड़े आदमी मन सन जाए बनाए तो देखे ला भी मिले मस्त से। तेकर वजह से संगवारी हो अच्छा नहीं लगिस हे हमन ला। अउ ओकर सबसे पहली न्यूज़ में एक मैं देखे हूँ, सीजी नरेश वाला भैया जब गे रिहिस हे, कल परसों के हरे बात है शायद, वो जात रहिस हे रायपुर से, नया रायपुर से रायपुर जात रहिस हे, कहिके बताइस हे, जात रहिस तो फिर पीछे से ट्रक हादसा में ओकर यही हो गए, निधन हो गए। तो फिर मतलब पानी गिरते रहिस ओ समय, जब ओकर वीडियो देखेन तो फिर ओमा दिखत रहिस हे, तो वही बताए बर तो अच्छा नहीं लगिस हमन ला भी। तो ये वीडियो छोटे से रहिस संगवारी हो, अगर आप मन नहीं देखा हो तो फिर सर्च मार के देखो, बहुत ही अच्छा अच्छा वीडियो रहिस ओकर। लेकिन ओकर बर आप मन भी भगवान से प्रार्थना कर दू कि ओकर आत्मा ला शांति देवय। और संगवारी, ये वीडियो बहुत ही छोटे रहिस हे, बस वही बताए बर करे रहे। तो आगे वीडियो में बने रहू, लेकिन ऐसे सुन डरबे तो फिर अच्छा लगे भी नहीं, तो फिर मन उदास लगे धर लेथे, कुछ भी हो जाथे, कोई भी हो तो फिर ए दे बाबू ला भी दुकान लाने हो, तो फिर ये वीडियो बस यही जानकारी के लिए बनाए संगवारी हो, है ना जी? हाँ जी, अच्छा नहीं लगिस सुने ना, देखे हैं तो। देखे हैं तो फिर अच्छा नहीं लगिस हे, तो ये जानकारी बस यही बस रहिस हे। तो अब मिलबो नेक्स्ट वीडियो में संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, दया मया बनाए रहो संगवारी हो। वीडियो ला, हमर मन के वीडियो ला भी आप मन देखथव तो फिर अच्छा नहीं लगे, फिर भी कोई भी बात नहीं, और अच्छा लगथे तो फिर वीडियो ला लाइक, शेयर, चैनल ला सब्सक्राइब कर दो, शेयर कर दो अपन संगवारी मन के साथ। और लात रहिबो इसने कॉमेडी और घर के रहन सहन सब के बारे में आप मन से सब बात करबो ना। और ये दे अभी वीडियो दिखात जाही, तो फिर बने रहा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।